बाबू ए बढ़नी मारो आमा जी के एगो जीजा जी कितना दिन पर आई रहनी आमा जी का कह के भगा देनी है हम भगैनी है रे भतार गाड़ी देख के हमरा के जरूरत तरीसन की हेतना है बुढ़ारी में 17-15 गो बकरी रख ले बिया हमर सरसों आ गेहूं चरवा दे तरीसन आए भतार गाड़ी सन के जाके ओरहन देहला पर लड़ तरीसन बुझाता कि कपार में के बार नोच ली हसन उल्टा चोर कोतवाल के डांटे उहे हाल बा एकनी के ओइसे तो हम दोपहरिया में लेके आइल बनिया चरावत नहीं ना कोनो देखिए ना कोनो पकड़ी चल सन बांध दे आसन आसन हम मुंह नहीं खी धोले आसन बाप हो बाप एकनी के रोज रोज हमरा में चरावत तरीसन त हमरा कोनो दिक्कत ना भइला हमारे खाली बकरी का पर गलिए तो मार के गोड़ तूर देले बड़सन बतावा तो एकनी के ई ना बुझाइला कि बकरी के मारला केस कइल केतना धरेला यही हम चुपचाप बैठे यही बेला जाता नहीं अंदर थाना पर फोन करम पुलिस के बोलाए बताओ तो हमारा ही बकरी के मार के गोड़ तूर देले बड़सन देख दोपहरिया भइल बा आराम से खा पी के घर में सुतल बाड़ी सन मोबाइल देखत सन मोबाइल आए पढ़ल लिखल पतो सन के त इहे त बा कोनो मोबाइल देखत कोनो रील बनावत हई सुनत सर रे कनो में तेल डाल बड़ सरकार रे मार आवत अनिता चिल्लाइल रनी स्टोरी जीवन लड़ावत रू राख लगा के सट दे जीभे झीच लेम जानत रू जीवन लड़ावत नहीं कह देनिया तो का देनी तो रहे आ होई के पहनले बाड़ी रे उ नहीं के सूट रहल तो वे पहन लेनी अरे बपवा काड़ो तू नहीं तेरा साड़ी नहीं खे हां आ उ कहां बिया रे खेलवड़िया कहां बिया उ मोबाइल चलावत नहीं जाके भेजो करके जो भेज भेज भातर गाड़ी पढ़ल लिखल ना हमरा घर में आ गली सन नाश कर देली सन रील बनावत तरी सन वीडियो देखत तरी सन खाली खाना बना के खा ले तरी सन आ दिन भर टंगड़ी पसार के सुत रह तरी सन बोला के लेके आ बड़की के दीदी ए दीदी नीतली चली आमा जी बोलावत नी ओढ़िला चरमना त लाग जाई घाम हो चेहरा के जर जाई चाम का हो छोटको का कहत रे बोला बाप रे भई नहीं तो भेटना बाजार बनल बावे बाप रे बाप अभी ते हमर बाजार कहां देखली चल चली आमा जी बोलावत नी चल ए छोटको देखो करिया ब्लाउज कैसन लागता अच्छा लगता अच्छा लागता नु हां तोरो का सोचा तनी एगो एही में के किनमा दी बाप रे टिनेस मन रही तो एक किलो तो ही ना किन दे रहतू रे दू समय मिलते बावे ढेर पैसा नहीं लागत का रे इहे बेटी पतो के रहन ह आ चिल्ला हमर गाला बाज गइल एंगा सास ससुर दुआर पर चिल्लाते मर जाई छटपटा के तब तनी को आइबू सन खाली मेधा मेटा खातिर रोवे खातिर पियास लागल होया मजीना जोर पान लेके आओ ना तो सब के चिल्लातनी रे आ तो कहीं पियास लागल बा तोहनी के मोबाइल में लुआठी लगा देम जानतरी नु चली का कहतनी बोली नाती के चोदल माई से ना बतियावत होइलो लेकिन अपना नौकी माई से वझुराई रहता लो सुन का जी हमार तो ओठ झुराइले बाही बकरी सन हम चरा के लिए नहीं आई देख केते जीव काट के हाफतरी सन पानी पियावे खातिर चिल्लात रहनी है आ तोहनी के पलंग तुरत रुसन तो ठीक है माजी हम लोग पानी पिला देंगे झरबू अंग्रेजी तारा अंग्रेजी में लुआठी लगा देम जानत नु आ सुन बोल अब भतर गाड़ी बकरी के मार के गोड़ तूर देले बिया हां ई बताऊ नइखे जानत कि बकरी के केस कितना खतरनाक होला कहां गाड़ी देनी है अपने सन गाड़ी देला से हमरा पेट के पानी बची तब का करे हम जा तनी बबुआ के घरे पुलिस लगे फोन कर के पुलिस के बोलवाए मैं केस ठोकवाए ठीक है कहतन के ठोकी तब उ जानी है हां पानी के पानी पिलावा सन हां आ एगो बात और ध्यान में रखिए सन ई बकरी बड़ी चालू हो सन एक दूसरे के झूठ ना पिएली सन अलग अलग पानी पिए यहाँ सन हां पिला दे सन हां पिलावा सन हम आवत तनी बबुआ से फोन करवा के तो कह दी हयो हमरा संगे संगे रही रे साथे रही हां रहेम हां ठीक बा ठीक बजाई हम ना छोड़े आग लगा देम हम जाई रहुआ हां ए छोटको चला ना तामा जी बड़ी खिसी आइल बनी आज हां मारहु लागे हमनी सन के अपने दल बनी पुलिस में केस करे पुलिस में केस करे नहीं कि गई खाना तो गइल बनी केस लिखवावे अच्छा हां चल ना यार ना हमनी के माई बाबूजी बकरा बकरी नहीं खेलो रखले ए छोटकी हां आदनी आ लिया ले लो गिलासिया चलो चली आज ट्रेन ना लेनी है ट्रेन की तरह रे हां उहे हाय घर लेके चल हम ट्रेन लेके आओ तुम तो लेते आई जल्दी चलो जीव हल्का होकर पानी पिया दिहल जा चल जी ढाली हां चलो ए छोटू आय आ बिस्कुट उस्कुट ना दिया ना चल के आई जैसे तो पेट भरल होई ना गैस बना दी हां हां चलो बड़ी रहनदार बकरी बाड़ी सब हां जूठ नहीं तन पियर हां अलगा पानी पिएली सब ढारो देखा गिरता ढारो तो पानी पिया दिहल जा माँ जी खुश हो जाए हां हां ढारो देखा तारू दे रहे हैं रुको हला मत करो लो
पियो। दीदी टाली वाली से दीजिए। काली वाली को हाँ। हाँ वो भी पियासी होगी, लीजिए पीजिए तो अभी। अरे बाप रे, देख रही हो पिया पिया। देख रही हो कितना पी रही है, पियासी है ना। और पियो पियो, अरे पियो ना तुम, और पानी पियो। हाँ उसको भी दो, इसको भी दो, बड़ी वाली को। बुढ़िया का दो। हाँ वो बच्चा देने वाली है, इसमें और ढार तो ये और पिएगी। तो तुम भी पियो, अभी रसगुल्ला लेकर आएंगे आप लोगों के लिए, लीजिए पीजिए तो पीजिए। आमा जी गुस्सा हो जाएंगे नहीं पिएंगे तो। ये देखो ना गुस्सा आ रहा है छठी। अरे ये तो नो पढ़ल लिखल मत तेज बनसन। है गिलास में बकरा बकरी के पानी दियाला, तनी बड़हन चीज में दिया जाला कि ओकनी के मुंह समाई त पियल बनी। ए आमा जी हम लोग सोचे ना कि गिलास में पानी पिला दे। अच्छा ठीक है आमा जी, अब अगले बार से बड़हन चीज में देंगे पानी पिलेगा का छोटको। दिया नु हाँ दिया। चलो सन ले चलो सन है ना, सुना सन गोइनी फोन करवाइनी है। हाँ। बड़ा बाबू उठाइनी है, जब हमार नाम सुनले हैं कि गप्पी बो के फोन आइल बा तो दरोगा जी हबड़ा गनी लोग नहीं पूछे कि काहे खातिर गप्पी को फोन कइले बड़, हम कह देनी हां कि हमरा बकरी के मार के गोड़ तुरले बाड़ी सन, तो दरोगा जी बड़ा खुश भइनी है। आमा जी लीजिए आप पानी पी लीजिए। राबा कर गाड़ी तनी बकरी के जूठ पानी पी हम। दरोगा जी कहनी अनु कि और केहू के केस फौजदारी होला त एक गाड़ी से आवे नी हम, लेकिन ये बेरी हम 5 गाड़ी से आवत नहीं, 5 गो गाड़ी पर आई लो पुलिस दरोगा। ए आमा जी तो नाश्ता पानी ज्यादा लाना पड़ेगा ना। फिर नाश्ता पानी के मत एथी करना, तो लो नाश्ता पानी में अधूरा जी तो रिपोर्टो बढ़िया से ना लिखाई। सही बोल रही है आमा जी। आवा सन 4 बजे पुलिस चलो। आई 5 गाड़ी आवा छोटको। आवा सन। ये दीदी देखनी आमा जी तो हम मम्मी है ना। हाँ सही कहता रुए छोटको, आमा जी ना मनिया उहे ढेर बा ना, तो एबरा हमनी के नुला जूता खइले रहती स। अब से नु बड़ बर्तन में पानी पिए दी हो जाई। हाँ आमा जी सही कहत रही, बताओ छोट चीज में केहू का मुंह समाई ना ऊ पहले ना तो हनी है। हाँ पहले कले रहती तब। अच्छा चलो अब अगला बेर से दीहल जाई बड़ चीज में पानी पिए के ना। हाँ। चलो घर में। दीवार पर तक केहू लौकते नहीं थे, चलिए गई बालो का। अच्छा हो दे बुढ़िए बैठल बा। प्रणाम मामा जी। खूब जी है बाबू केंग भुलाइल भटकल चल देनी है का। ना भुलाइल भटकल कनिया के तनी घूम फिर ली, ज्यादा दिन हो गइल बा। हाँ जाए के बा तनी बाहर, यही से कनिया के तनी घूम फिर ली या फिर चल जाए। ना ठीक कनी है घूम लेनी है तो हाँ। बताई पड़ुआ शादी के दिन के आइल हई। हाँ। ए छोटकी बड़की रे अम्मा जी रउर बोलिए ना बदलल काहे अभी, एके लाइन में चिल्ला तनी। ना ए बाबू आदत नु पड़ गइल बा, पढ़ल लिखल पतो बड़ी सन सुनत तारी सन, अब चिल्लाते चिल्लाते आदत पड़ गइल बा, आवाज में वही हो गइल बा। ये बाबू चिल्लाए के पड़ेला। ए पतहियो का चिल्लातनी आमा जी। रे चिल्लातनी तनी के जीजा नु आइल बड़न, पानी उनी पिए के लिए आवसन। रे छोटकी चल जीजा जी आइल बानी, गोल लाग लिया जा। प्रणाम जीजा जी। प्रणाम जीजा जी। नमस्ते। अच्छा जा लोग, तो लोग के जोड़ा लइका होके खुश रह लोग। ए आमा जी देखो तुम जीजा जी का बोला तनी। हां तो जीजा साली के रिश्ता बात पानी से ना मजाक करे तो हमरा से करे। ए आमा जी करे कौन नाश्ता करा दिया जीजा जी के। रे नाश्ता बानू घरवा नाश्ता बावे मलैया ला बिस्कुट बा। हम लइला बानू। उहे लिया के दे तो सन। हम तो कहतन कोकोनट वाला खिया दियल जा बिस्कुटवा। कुकुर नेट के बिस्किट खिएबे। ए आमा जी नारियल वाला के कोकोनट कहल जाला, वही ला दे क्या। हमरा बुझाइल दोसर कहत एकनी के पढ़ल लिखल बाड़ी सन। ए बाबू पढ़ल लिखल बाड़ी सन, एकनी के अंग्रेजी में सब पढ़े लिसन बोले लिसन। ए आमा जी बताइए ना वो ला दे कि मलैया वाला ला दे। मलैया ला जाए। मलैया ला जा करके लिया दे। चलो छोटको हम मलैया वाला लिया जाला, हाँ, क्रीम चल। वाला चल। अच्छा ई बताई हमार सलिनिया दुबरा तारी सन आ रहुआ काहे मोटा तनी, कौना चौकी के आटा खा तनी। ए बाबू का कही हम 2 गो चौकी के आटा खातनी, हमरा पत्ते नहीं के चलत कि कौना चौकी के आटा हमरा के सेट करता। एगो मियां भटकन अनूप बबुआ बाड़े नु उनकरा चौकी के, आ एगो है नरीनपुर मोतीचंद चाचा, अरे वहां के लइका वो आलोक बबुआ बानी नु वहां के चौकी के।
बुझाते नहीं कि कौन चौकी काटा हमरा के सेट करता पहिलल जाता नहीं दिन पर दिन ए बाबू ली दीदी ढारी है पानी लेते आओ तनी मलैया ले लेलू हनु हाँ मलाइए ला हां ध्यान बानू बड़ के चीज में पानी लेके आई हो ना त आमा जी खिसिया हाँ याद बाबू अच्छी ने लिया पानी ए बाबू और सब घर के समाचार ठीक बानू हाँ ठीक बा अम्मा जी। हाँ लीजिए जीजा जी चाबी है चाबी है। अरे नाश्ता कीजिए खाइए मलाई वाला बिस्कुट है रंगरेजी बोले सन ए बाबू हाँ अंग्रेजी। लेकिन हाँ इतना पढ़ल लिखल बड़ी सन कि पढ़ाइए पर तो हम अपने बेटा के बियाह कोई एकनी पर हाँ टोला मोहल्ला एकनी से नाट पावेला अंग्रेजी में गरियावेली सन खाए दी जीजा जी के खाई खाई हाँ खाई तो अरे पनिया रे ए अम्मा जी छोटी वाली ला रही है हाँ तब रे छोटकी पनिया लिया रे लिया बतिया हाँ जीजा जी आप खाइए आमनू लीजिए दीदी पीजिए रे खलवड़िया है कटरा में पानी काहे के लिए लिया रे दीदी तनी बड़ बड़ तनी पानी ले आई है अरे बड़ बर्तन में पानी काहे खातिर मंगवाई लिया ए अम्मा जी रवा ने सुबह बोला कि बड़ चीज में पानी दिहल पिए के केहू के फल से पियल बनी इसीलिए सोचे ना कि जीजा जी को फल चीज में पानी पीने के लिए दें रे खलवड़िया तोर जीजा जी सार भैंसा है कि कटरा में पानी देले बाड़ी रे आय देख रही है छोटी अम्मा जी कैसे डांट रही है हाँ देखते तब नहीं बानी जाई छोड़ दिया मैं लब्जी हाई हाँ ठीक है कहते अम्मा जी लब्जी बनी ना तो का बनी जीजा जी पीजिए ना पानी आपका खिला रहेगा जवानी ए जीजा सब पीजा अच्छा देख लीजिए अम्मा जी का जैसा आप भी मत बोलिए अम्मा जी तो फुहर पाता बोलती है ए जीजा जी मिठाई नहीं लाए हैं भाग तेरी को मिठाई के मुंह मार कितना जी बोलो गिलास में पानी लिए वे चल रे छोटकी जीजा जी गर्म हो गए हैं जा दिए बाबू ना खिसी आइल जाला हाँ हौ एक ना वो गरम हो जाता नहीं फिर अधिका बोले ले जाबे किनारे घर में जाता नहीं हित ना सेकेंगे बतियाए के बाद तो हम लोग के नहीं बुझात ए बाबू देखी सीखी होई है तालू के खेत बोले बानी नीमन बाबू हेते हेते बैठल बा ए बाबू ए अम्मा जी का रे ए अम्मा पैसा वैसा दीजिए नाश्ता पानी लाना है अब कौन हित आइल बा कि नाश्ता खातिर पैसा मांगतरी रे अम्मा हित नहीं आया है ना हाँ वो आप थाना पर केस की थी ना हाँ हाँ बकरिया खातिर केस कैले बनी वही पुलिस लोग आए हैं आ गनी लो अब गाड़ी पर 4 घंटा गिरी तब बुझाई अम्मा का बाबू वही थानवा में हमार केसिया चलता बकरी के चक्कर में हम ही धरा जाए रउआ संभारी हम आवतनी ए बाबू ए बाबू रुकिए अरे सुनी है ने अरे रुकिए जी ए बाबू ए बढ़नी मारो अम्मा जी के एगो जीजा जी कितना दिन पर आए रहनी अम्मा जी का कह के भगा देनी है हम भगैनी है रे हाँ तो क्या भगावला राय पुलिस के बात होत रहला नु हाँ। उ पुलिस के बात भइला हुआ का पसीना छूटे लागल है का है अब का जाने केसिया वो अंदर थानवा में चलते ही है के धरी धरी ए जीजा